नास्ति मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरम् एतेन सत्यवाक्येन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहम् आदपञ्चुवरुत्तमम् बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तां मम यं किञ्चिरतनं लोके विद्यते विविधां कुतु रतनं बुद्धसमं नास्ति तस्मात्सोऽति भवन्तु मे योऽसन्निसेनो वरबोधिमूले मारं ससेनं महति विजेत्वा सम्बोधिमागच्छि अनन्तयानं लोकोत्तमोत्तं प्रणमामि बुद्धं साक्षातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको येहि पाचिको उपनायको पच्यतां एतभो विभूमिति धम्मं गिरितपर्यन्तं यावन्निब्बानं शरणं गच्छामि एतद्धम्मा अतीतास एतद्धम्मा अनागता पशुपन्नाथ ये धम्मा अहं वन्दामि सर्वदा नास्ति मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरम् एतेन सत्यवाक्येन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहम् धम्मं च दुविधां वरम् धम्मेयो खलितो दोषो धम्मो खमतु तां मम यं किञ्चिरतनं लोके विद्यते विविधास्पुतु रतनं धम्मसमं नास्ति तस्मात्सोऽति भवन्तु मे अष्टाङ्गिको हरियो पथो जनानां मोक्षं प्रवेशा उजुको अमग्गो धम्मो अयं शान्तिकरो पनितो नियानिको तं प्रणमामि धम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अष्टपुरुषपुद्गला एष भगवतो सावकसङ्घो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं कुर्यान्त्येतं लोकसादि सङ्गं गिरितपर्यन्तं यावन्निब्बानं शरणं गच्छामि इमाय धम्मानुधम्मपटिपतय बुद्धं पूजयामि इमाय धम्मानुधम्मपटिपतय धम्मं पूजयामि इमाय धम्मानुधम्मपटिपतय संघं पूजयामि अद्धा इमाय पटिपतय जाति जरा व्याधि मरण महापरिमुञ्च स्वामी इनिमाय पुण्यकाम्येन मामे बालं समागम सन्तं समागमोऽन्तु
यावे निब्बानपत्या देवो वसन्तु कालेन संपत्ति हेतुचा हितो भवन्तु लोको च राजा भवतु धम्मिको इमाय बुद्धपूजाय कत्ताय शुद्धचेतसा चिरां चिठान्तु साधाम लोको होन्तु सुखी सदा इमाय धम्मपूजाय कत्ताय शुद्धचेतसा चिरां चिठान्तु साधाम लोको होन्तु सुखी सदा इमाय संघपूजाय कत्ताय शुद्धचेतसा चिरां चिठान्तु साधाम लोको होन्तु सुखी सदा लोको होन्तु सुखी सदा लोको होन्तु सुखी सदा। साधु साधु साधु। सर्वांनी म्हणायचं आहे मी पत्ती पट्टीवाह्य मी बत्ती पतिवा सब संपत्ति सिद्धिया सब संपत्ति सिद्धिया सब दुख विनाशाय सब दुख विनाशाय सब भय विनाशाय सब भय विनाशाय सब रोग विनाशाय सब रोग विनाशाय भवे निब्बान संतिके भविष्यवाण संति भन्ते अनुग्रहं कृत्वा भन्ते अनुग्रहं पत्वा परिथं भृत मंगलम परितं भूत मंगलम तृतीयंपि द्वितीयंपि तृतीयंपि तृतीयंपि मी पत्ती पट्टीवाह्य मी बत्ती पतिवाय सब संपत्ति सिद्धिया सब संपत्ति सिद्धिया सब दुख विनाशाय सब दुख विनाशाय सब भय विनाशाय सब भय विनाशाय सब रोग विनाशाय सब रोग विनाशाय भवे निब्बान संतिके भवे निब्बान संति भन्ते अनुग्रहं कृत्वा भन्ते अनुग्रहं संति परिथं भृत मंगलम। परितं भूत मंगलम। आपण सर्वांनी याचना केली म्हणते की आम्हाला आपत्ती विपत्तीतून मुक्त होण्यासाठी दुःखातून भयातून रोगातून मुक्त होण्यासाठी धम्माची संपत्ती प्राप्त होण्यासाठी आमच्या हितासुखासाठी आणि सर्वांच्या हितासुखासाठी बनतेली परित्राण पाठ करा अशी आपण याचना केलेल्या सर्वांनी शांत चित्ताने एकाग्र चित्ताने ऐकायचं आहे। वंदनेमधून कोणीही उठून जायचं नाही, सुत्त ओलांडून कोणीही बाहेर जायचं नाही। ज्यांना गाता येत असतील त्यांनी थांबून जायचं आहे। मी म्हणा म्हणे तेव्हा म्हणायचं आहे। समंत चक्रवाळेषु अत्र गच्छन्तु देवता सद्धम्म मुनिराजस शृण्वन्तु सद्गमोखदं धम्मश्रवणकालो अयं वदन्ता धम्मश्रवणकालो अयं वदन्ता हरितधम्मश्रवणकालो अयं वदन्ता। अर्थात समस्त चक्रवालों के देवगण आप यहाँ आए, मुनिराज भगवान बुद्ध के साथ धम्म को श्रवण करें। ये धम्म श्रवण करने का उत्तम समय है। सर्वांनी म्हणा नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। ये संता संत चित्ता ते शरणं शरणं एतां लोकान्तरे वा भूमा भूमा च देव गुणगण गणाव्यावटा सब्बकालं एते आयन्तु देवा वरकनकमय मेरुराजेव संतो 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 सहन्तु मुनिवर वचनं श्रोतुमग्ग समग्ग सभ्येषु चक्रवाळेषु
यक्खा देवाच ब्रह्मण यं अहिकन्तं कुह्यं सर्वसम्पत्ति साधकं सभ्येतां अनुमोदित्वा समग्गा शासने रता प्रमादरहिता हन्तु आरक्षासु विशेषतु शासनच्च लोकच्च बुद्धि भवन्तु सर्वदा शासनमि च लोकाच्च देवा रक्षन्तु सर्वदा सद्दि हन्तु सुखी सभ्ये परिवारहि अत्तनु अनिधा सुमना हन्तु सह सभ्यैः यातिभिः राजतो वा चोरतो वा मनुष्यतो वा अमनुष्यतो वा अगणितो वा उदकतो वा पिशाचतो वा खानुकतो वा कंठकतो वा नखदतो वा जनपदरोगतो वा असाधम्मतो वा असंदिष्टितो वा असापुरेशतो वा चंडहत्ति असमीग गोना कुकुरा अहिविचिगा मनीषा पदिप्रियाच तरस सुकरा महिष एका रक्षं साधहि नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपद्रवतो वा सभ्ये आरक्षं गहन्तु एतेन सत्यवज्रेण होतु मे जयमङ्गलं करणीयमत्तकुशलेन यन्तं सन्तं पदम् अभिसमेत सको उजुत सुजुत सुवचो च समुदु अनतिमानि सन्तु सको च सुवरो च अपकेचो च सल्लहु भवति सन्तीन्द्रियो च निपको च अपगभो कुलेषु अननुविद्धो न चङ्कुदं समाचरे किञ्चित् येन वियुपरे उपवदेयं सुखिनो वा खेमिनो हन्तु सभ्ये सत्ता भवन्तु सुखितता न परो परं निकुभ्येतं नाति मह्यन्तं कथञ्चिनाङ्गसि चारो सनापटिकशय्या नायमय्या सदुःखमीशय्या माता यथा नियङ्कुतम् आयुषा एकपुत्रं मनुराख्ये एवंपि सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणम् ऊर्ध्वम् अधोच तिर्यं च असम्बाधम् अवीरम् असम्पतं तीर्थं चरं निशिन्नो वा शयानो वा यावत् स विगतमिद्धो एतां सतिम् अधिष्ठेयम् ब्रह्ममेतं विहारम् इदमाहु विद्धि च अनुपगम्यं शीलवादस्येन सम्पन्नो कामेषु नियङ्गेदं न हि जातु गव्यसेयं पुनरेतीति एतेन सत्यवज्रेण सोतिते हन्तु सर्वदा एतेन सत्यवज्रेण सर्वदुःखा भया रोगा विनाशतु एतेन सत्यवज्रेण होतु मे जयमङ्गलं यानि दहुतानि समागतानि निर्माणि वा यानि वान्तलिके तथागतं देवमनुष्यपूजितं बुद्धं नमस्साम स्वस्ति होतु धम्मं नमस्साम स्वस्ति होतु संघं नमस्साम स्वस्ति होतु विरूपाख्ये हिमे मेतं मेतं एरापथे हिमे शब्दापुत्ते हिमे मेतं मेतं कन्ना गौतमखेत अपादके हिमे मेतं मेतं दीपादके हिमे चतुष्पदे हिमे मेतं मेतं बहुपदे हिमे मामं अपादको हिंसि मामं हिंसीति पादको मामं चतुष्पदो हिंसि मामं हिंसि बहुपदो सभ्ये सत्ता सभ्ये पान सभ्ये भूता च केवल सभ्ये भद्राणि पश्यन्तु मा किञ्चित् पापमागम मा किञ्चित् दुःखमागम अपमानो बुद्धो अपमानो धम्मो अपमानो संगो
समानवंतानि शिरीषपाणि अहिविच्चिका सप्तपदी पुन्नानाभि सर्वमुषिका कथा में रखा